बाड़ू आइलिए ना आइलिए ना ये का कहतनी अरे मर्द कहीं कनिया बिया छोड़ के आवे में तक ला शर्म ना लगला का कौन जानी कि माथा घर खजुला देखेले तनी। होई हो कहां चल मेरे दिमाग खराब हो गए लागल माथा चकड़ गए लागल सही में काटी ओ तुम देखो ना कहाँ देख हम देख लेनी मुआ ले गली में ले आ लौकत नहीं के हम कहाँ जाई हम तो बागुल का रे पीछे ही आवत रहले आयो दादा ना गोइला हन लिए आवे उ जोनिए घूमा तड़न का बाजारे में अभी ले आइला नाम खीर पूरी बना के रखले बानी सब तो से रात कद कब आइयन बुझाते नहीं खे ओह अब मनो नहीं खे लागत कितना तैनी भइल बाकी कब आई तो कब दे कब लेके आके समझी में नहीं खे ई का जी देहिया पे का बैठ अब दहिया पे का बरबरात रहीस अरे उ लइकिया कहतनी ले आवे गइने नु देवा जी तो कब आई है नहले ना अपना छोटका बुचिया के कहते खेले के छोड़ देती अपना फेरा में रहती का ई का हम कहतनी का सुनतनी तो कह बतिया बुझावल का बुझावत है अरे लियावे के गइनी हनु छोटकी के ई बतिया ना कहू के अभी ना लिया के आई तो तो उहे बतिया मतलब आईनी है ना लग तोरा ढेर मने भार पड़त ना मन कहता ना हम का कही मन जान नहीं किस कितना चला कहू चलाक पर बड़न त हम एजिगा वो चलाकी में नु एजी खीर पूरी अब बाटे हम के से रात हम ना है कि झट देना स्कॉर्पियो करम आ झट दे बैठाई में आ लेके आज द्वार पे ओनिए जानते भाई हमर जनता जी देखला बिना नु कुतैनी भइल बाटे लगत कब आई तो कब देखी ले बस देखला नहीं कि तोरा से सुंदर है बिया कतने तो जाय जी सुंदर भी त उ देवर जी भी नु रही के रहुआ भी रही अब तोरे लेखा सुंदर नहीं खे तो कैसे बोलत हनी जी हरदम सुंदर बोलत रही ना हम गांव जवारी ने निकली ना नु तो केहू कहला के हे जा का कहि ना त हे दुआरिया पे ओगर के बैठल भाई हौ चाचा वो जे बोलन देखत आ हे जे और हे तर हटा ले तर सब देखो सब जाम लगा दे जा का रहुआ तो बकवासे खाली करते रही ना हमरा गोतनी के आस लगल बाटे कि कब आई कब हम देखी मिलजुल के रहती बहिन लेखा कितना ठीक लगे अभी तो ठीके लागत यही से कहाला गोतनी में बनेला ना वो तने भरू तू प्यारवास की ठीक लागे तोरा ठीक ना देखम न ओकरा के छोट अपन बहिन जैसन मान वो कोनो काम करे के रही नु तो उहो करी हमहू करम मिलजुल के करब नु कितना जल्दी सब कामे हो जाई जन बोली ना नु कितना जल्दी खाना नहीं खे बनात तो देख हम भोरवे में खाना बनाई अच्छा ओकरा के बनाई के खीबी ना काहे न बना के खिलाई ठीक है तोर सोच बाटे यार ओकरो आराम में पड़ी अब नहीं अभी मतलब कि पहला के आवेला नु नहीं से त तनका दुख होखेला कुछ करे ना आवेला तो सीखते सीख नु जाई तो फिर तो कर ही के तोरा बाटे से बतिया वाला पैदल गोल 5 कोस बराबर बाटे चाहे भूसा डोला फोन आवे लगल जाते हम ठीक बा आज के कर फोन में आवेला हरदम हम देखी ना अरे छोटा की तोर बहनी आई हुए तही रुक बात करके तनी बताई दी ना जी बतिया हम कर लेतनी हां अब आ गइल हो इहे से कहत हो इनके सब तैयारी करके रखे के हम जातनी सब खीर पूरी बढ़िया से सरिया देम आई त खाई न भूखा लियाई ए भगवान ऊ तो हमें मरत बड़न की का बड़न कहनी है त कहतड़न की छुछुंदर हम इतना बढ़िया चीज सोची ना कि गांव जवार में ना सोचत हो ये हमरा लेखा टेम्पू कहत और सब 700 800 900 1000 बोलै तो के 10-20 रुपया किराया लागल त दे देले रहती त दुगो सिंगाड़ा खीर एगो ताई विदाई साड़ी आई पहिन के चल जाता टे हाओ बहुत टे वही मान अपन न कहलौ कि हमरा के दुगो सिंगाड़ा एगो लंगलाता खिया दे मैं एक प्लेट छोला खिया दे मैं दुगो फुचका खिया दे तो बस टाना पैदल चल और तई कइला हुनु तई कइनी हां तई कइला हो किरा अरे कइनी हां त फिर 700 रुपया को टेम्पू लागे काहे दे अजी ढेर दूर बा कहूं या कुल बन जो कहूं हां चली आगिल बन त कावन छ ई अपने खेतवा गोड़ लगल अपन खेत के तो धरती माई हां खेत में खूब उपजी बा अब इहो गोड़ लगल देखा ये अपन खेत हनु आई कुल हाउ ऊपर वाला टुपरिया चाचा के ह हां हाउ जो ननु झगड़वा भइल बा आ घुमुटो काले नहीं त ना जाने नहीं जा ना बता दू तनी तो खेत में जइहनु तो कबो खेत में सीजन करे जइह चले ठीक बाटे हम बाहरी बैठे ना जी अरे पगली ना कबो यह कौन संग घूमे त वो खेत में जल्दी ह चली ना चले हम चलो के जा अजी अब ढेर दूर गांव बाकी ना यो भैया गुल बनी जा तो घुघुटना ना काढ़ी हां घुघुटना ना काढ़ी कोनी से निकल रह जाई छै रोड पे चढ़े के नु तो हेंगन तेरे तीर कटे तो नहीं का हो जा रोड पकड़ जाई तो नहीं तीर कटे जाई हरधनी पे चल के का हो जाई अपने हां
आ मन करी में तो राती में कबू साग खा के चल जाओ। अच्छा ने राती में अरे बुढ़िया जान ए जी अब घुघटवा टांग ए जी त तनी औरी गौवा निक चाहिए त हम काट ले। अच्छा चल काट ले। चला बढ़िया। आ सुनी ना का शॉर्ट से चलतन जब गांव निक चाहिए गेलो त तनी दूर दूर चली ना लोग कही ना कि मेहरवा के चारा में बांध के लिया आवत। हां तार के बांध के उठे रे आवा तू हम नहीं जाना और काढ़ लो और होई से देख लियो सन। ए जी बोलते बोलते चलो मुंह बंद कर लो आगे तो घर के दुआरी भी। अच्छा चल दुआरिये पर खड़ा रह। हतिया मेहरानी की सोच चढ़ के चलो आज ही ऐसा ही एकदम तनी रुक के चल जी रुकी ना जी चल गईली सही में शॉर्ट शॉर्ट के चलत रहनी हो एक बार के दूर गई नहीं तो एकदम रुकी आज हेनी गई नहीं हो या कि हेनी तो कोई गो मोहानी बा 3-4 मोहानी बाटे केनी जाई घरों कौन है कि सीधे या तो सीधे का मतलब क्या गने भाई आज सुनो तनी अरे हम ये 4 मोहनिया पर खड़ा हो गइल बनी केनिए जाई ओ हम केनी जाई ये गांव में तो केहू को नामो नहीं की जानत से जब मर्दा से कौन है ना कि तनी पीछे ही चल ते कई बेर हम ट्रेन नियर फास्ट हो गई ना काहे महाराज जी को काहे खड़ा होकर हुआ तनी हां कुछ नहीं है इधर रोता नहीं यही तो रोवत है तो मान ली कि हाथ ना नया नहर भाई या गली में रोम तो ठीक ना होगी हां के करा घर के आई भाई आधा घंटा से हम देखो तो नहीं जी के रोवत अड़ू हां का ना होता रे पति के का ना होटे का बताई जी कि हमारी पति का का नाम है का ना हटे बताओ का बताई जी कि पति परमेश्वर का का नाम है अच्छा उनको ना पता होके के चाहिए ना हिंदू धर्म में पति का नाम ना लेवल जाला। अच्छा तो ससुर के अपना नाम बताओ का हो से हटे ससुर के नाम भूला गइल बनी ये ना गड़बड़ बाटे अब तारा के हम पहुंचाइयो तो नहीं सब की वहाँ के टेंशन ना होई कि हमार मौगी इतना देरी में ना आइल अबले कहां रह संग ही रहलड़ू जा हां जी 4 फलांगे पीछे रहनी हो जा भाग तना ना बोलन तारा के छोड़ के ना हमार पति परमेश्वर हमार मर्द ऐसे ना कर सके ना वो हमारी बिना रहिए ना सके ना आजकल के यही तरी छोड़ के भाग दियो सब हमार पति ऐसा कुल काम ना करना केहू के लेके भागिया नहीं। अच्छा तो रुक साल भर पहले तार शादी भइल रहे हाँ जी हमें साल भर पहले शादी रुक हम पूरा गांव में मेरा पता लगा के आवत नहीं केवन गुजर रहे अपन मेहरा रुक लिया है ठीक बाटे नेनुआनपुर हमार नैहर हवे हां नेनुआनपुर। अच्छा ठीक बा तो पता लगा हम जल्दी आवत रो मत ठीक बाटे अब कौन चुप रह अरे माई रे कहाँ चल गया ये जान छोड़ के हमके तोरे भी नीक नहीं के लगा कितना हम इंतजार करी ताकत ताकत हमारे आँख दुखा गल कनी कभी आई है हे भगवान ई का जिया के बैठ गई नी है हां वो कहां ए कने हुआ आइले ना हो ई का कतन मजाक कर लगनी गड़िए पर बिया आ ना भौजी कहले नु कि सिंघाड़ा समोसा छोला बुटबारा आ पकौड़ी आ फुचका खिया दे बनू तो 600 रुपया बच जाई हमनी के दोनों जन पैदले चले के पैदले आवत रहले। आयो राम तो कहाँ बिया कहा को तड़ू आइले ना आइलिए ना ये का कहतनी अरे मर्द कहीं का हमरे सैन मजाक मत करी हम कबे ले ताकत ही इंतजार करतनी चली घर वाले कहाँ बिया अरे मर्दे कहीं का हम जानी कि हमरे पीछे पीछे होती हम चल गलानी चाचा से भेंट करे ये तो संघवा में ना लेकिन ये चल गइल होई तब नया नहर कोनिया बिया छोड़ के आवे में तक ला शर्म ना लगल है का हम जानी कि माथा घर खजुला देखेले तनी। होई हो कहां चल गइल हो अब हम का कर सकने जी तो हम कबे ले इंतजार कर और भैया अइला तो हमरे के खिसियात रहनी है फोनवा पर बतौले रहनी है अरे हमारे दिमाग खराब हो गए लागल माथा चकरियाए लागल सही में काटी ओ
अरे हम लिया के आवत रही है जुग तो कले पीछा पीछा ही लिया मेरा तो कहाँ भी लौकत तो नहीं खे केहू हमको हालन की सीधे ढुक जाइयो तनी आओ देख के ये मर्द हम मुनिया ले देख के आई कहाँ बिया हो मर्द तू झूठ काहे बोला तू हमारे से झूठ बोलता नहीं जा घर में बिया सुतल जा संगवा में सुत जा आज बेटा छोड़ के ओनिए बूठा पानी और फुचका खिलाओ थोड़ा खिला ला देखो ना कहाँ ना देख हम देख ले मुआ ले गली में ले आ लौकत नहीं के हम कहाँ जाई हम तो अपने नए नहर कनी अब नहीं मानत नू तो हमरे जाए के पड़ी हम का करी जा तनी देखो तनी कहवा ले हम भागुल का रे पीछे ही आवत रले आयो दादा ना हमर बड़ा बढ़िया मेहरा नु बिया कोनो हाथ ध के घर में ढुका लिया सब आयो भोर गावे खोज ले कहाँ चल गई रे दादा हमारा ना चाहत रे बोले बोला कर ले तब और बढ़िया धोइले ले रहे के लागत है कि हम मेहरा नु सोतना बढ़िया हाथ धो देम का रे गोवे में आके भुला गई काम कोई मुझे तक बुआ है कि लोर लल्ली उठी भी करता वो बेचारी हो जा रोता ही हुई हजरो होतड़ा हो का बात बाटे ए भाई का हम कोई कॉलो लाइक नहीं है सुनने को बात हो गई सुनो ना एगो तू बात क्या कहबे एगो हमें बात कहता नहीं एगो खोजी का मेहर रोत रहली है बूढ़ ना रे मत बूढ़ रहली है साल भर पहले ओकर शादी भर पे बैठ के रोत रहली है कहते कि सही अरे कहाँ हां बा? हौजी का गलिया में अरे भाई चल तारे मेरे रे क्या अरे बात हम बताई भाई चल तो कुकुर बिलाइए नहीं खिसाओ देखो ये तो मेहरा बेजी के बैठ के कभी से रोत रहली अजी हमके छोड़ के कहाँ चल गए अरे पगली हो गला जे दुनिया में बेटा है ना कहत नहीं कि भाई धोल पाई तो कहत कि 3 फीट अलगे रही आधा एक घंटा वो ले जा जा लिया जा छोड़ दे घर रोत रहली जो ना तो कोई सन जानते नहीं कि हम केहू को घर में ढूक जी कोई लाती चल जैसे जैसे हमर गोड़ जाता ना गोड़ देख के है इन्हें के फिर दूसरा घर में ढुक जाइए